अरे बोले बंदी बचन बर। हाँ। अरे सुनो सकल महिपाल। पन विदेह कर करई हम भुजा उठाए विशाल। अरे पन विदेह कर करई हम भुजा उठाए विशाल। अरे बोले बंदी बचन बर, अरे सुनो सकल महिपाल। अरे पन विदेह कर करई हम भुजा उठाए विशाल। पन विदेह कर करई हम भुजा उठाए विशाल। बोल सीता मैया की जय। बंदी कथे, सुन लो राजा हो, सुन लो। बड़े बड़े राजा मन सकलाए हो, हो। जे हा ये शंकर भगवान के धनुष ला टोरही, अइसे। वो राजा ला सीता हा माला पहिराही, पहिराही। पहिरा दिही। अरे तीर में एक झन बइठे रहे ना। हाँ। तीर में एक झन बइठे रहे, भगवान ला देखिस नहीं। हाँ। भगवान ला देखिस, कइसे मोला देखथस रे? भगवान ला देखिस। भगवान ला देखिस नहीं। हाँ, राजा। हाँ, भगवान ला देखिस, राम ला तहन का किहिस जान? का किहिस राम ला देख के जी राजा? ये सीता जनकपुरहिन। अच्छा। सीता जनकपुरहिन, अउ राम अवधपुरिया, दोनों झन के जोड़ी, अभी भी सुंदर बढ़िया। अरे दोनों झन के जोड़ी, अभी भी सुंदर बढ़िया। ये सीता जनकपुरहिन, ये सीता जनकपुरहिन, अउ राम अवधपुरिया, दोनों झन के जोड़ी, अभी भी सबले बढ़िया। अरे दोनों झन के जोड़ी, अभी भी सबले बढ़िया। बोल आनंदगढ़ भगवान की जय। बंदी कथे, एक ठन बात अउ सुन लो। हाँ। सब झन धनुष टोरे बर आए हो। हाँ। ये धनुष ला ना, हाँ। रावण घलो आ रिहिसे टोरे बर। अइसे? बानासुर घलो आ रिहिसे टोरे बर। टोरे बर। अरे टोरई तो बहुत दूर के बात हे। हाँ। रावण ह धनुष ला छुए बर नी सकिस, नी सकिस। नहीं सकिस। यहू सोच लो, जे ह रावण से ज्यादा बलवान होहू ना, हाँ। वो मन धनुष ला टोरो अउ जबरदस्ती कहूँ छुए के प्रयास करहू ना, त तुंहर नाक कटा जाही, कटा जाही। कटा जाही। अरे सननन बात लगे, अरे कहाँ न लागे। ए, अरे सननन बात लगे, अरे कहाँ न लागे। अरे सुन के राजा भाई रे, अरे सोचन लागे। अरे सुन के राजा भाई रे, अरे सोचन लागे। अरे सुन के राजा मन भाई वो, अरे सोचन लागे।